जेकॾहिं अञा बि रुस्तम खान ख़ामोश रहियो न त पोइ यार पंहिंजी यारो यारी अथई। न बाबा खैरल न, तुंहिंजे करे रुस्तम खान दुनिया खे बाहि लॻाए सघे थो पर तुंहिंजी दोस्ती खे नथो छॾे सघे। ओ बाबा खैरल, तूं हुकुम त कर, तूं ॿुधाए त सही त रुस्तम खान तुंहिंजे लाइ छा करे। अञा पुछी थो रमू, अञा पुछी थो त रुस्तम खान छा करे। अॼु खां पोइ या हाकिम खान रहंदो या हूअ बि बाबा साईं रुस्तम खान हाकिम खान खे घणी छूट ॾिनी, हाणे हूअ जी तुंहिंजी गिचीअ में पियो आहे। रमू, जेका थोरी घणी मूं हाकिम खान खे ठर ॾिनी हुई उहो सभु रुस्तम खान जी दोस्तीअ जे करे। हाणे हाकिम खान सभु हदूं उराघे वियो आहे। पोइ बाबा साईं अञा तव्हां माठ में आहियो। रमू, दिलि शिकस्ता न थी। हाकिम खान लाइ मां अकेलो ई काफ़ी आहियां। उनजो सिर कटे खणी अची रुस्तम खान जे पेरनि में था उछलायूं। वो हिते रखीस बाबा साईं, हिते रखीस। हाणे कयो न कम जी ॻाल्हि। पोइ हलो, तेतिरे ताईं हिन दिलि खे सुकून न मिलंदो जेतिरे ताईं हाकिम खान जो सिर कटे रुस्तम खान जे कदमनि में न रखंदासीं। रमू, अॼु खां पोइ सभु कम हिकु पासे रखी हथ धोई हाकिम खान जे पोयां पहुता। जेसि ताईं हाकिम खान जो लाश कफन में वेढ़े कब्र हवाले न कंदासीं तेसि ताईं ख़ामोश न विहंदासीं। अॼु खां पोइ हाकिम खान जा सभु रस्ता तंग करे छॾींदासीं। रमू, तंग करे छॾींदासीं। हलर साल मां तव्हांजे आसरे ते वापसि वञां पियो ऐं मूंखे उमेद आहे त 2 ॾींहनि जे अंदरि अंदरि तव्हां इहो पतो लॻाइण में कामयाब वेंदव त उहे औरतूं किथे आहिनि। बेफ़िक्र थी वञ दिलावर खान, 2 ॾींहनि जे अंदरि मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त इहे मायूं किथे आहिनि। जेकॾहिं मुंहिंजी जुई में हूंदियूं त उन्हनि खे बदराए केलराए अची तुंहिंजे कदमनि में फिटी कंदुसि। न हलार खान, न, तव्हां सिर्फ़ु जांच कंदव ऐं हुननि जे वार खे बि तओ न अचे। तोसां को ख़बर कान्हे त वॾे बाबे जा किथे जा दादरी आहिनि उधर ते। बस हाणे बस मोलू, जिते बि पहुचंदो ते विफलण शुरू थो करे। वॾा बाबा मैं नागू ॿुधायां पिया त उन्हां दा कितला अदब करन उधर ते। हेॾे जॾहिं चयुमि बस त बस, ज़बान बंदि रख। वॾा बाबा मैं बस की थी उधर ते, नाराज़ न थियो। बेफ़िक्र रह दिलावर खान, मां सिर्फ़ु उन्हनि जी जांच कंदुसि ऐं जीअं बि ख़बर पई तव्हांखे इतला कंदुसि। हा हकीम, अॼु खां ई जांच खे शुरू थियो आहे। बादशाह, तव्हां बेफ़िक्र रहो, असां पंहिंजे तरफ़ में जांच कयूं था। सुभाणे बि बहादुर खान जे ॻोठ में जांच करे तव्हांखे हवाल ॾींदासूं। ठीकु आहे हलार खान, पोइ मोकिलानी कोन्हे। अलाह भलाई कंदो दिलावर खान, अलाह भलाई कंदो। अचो वञण जो चई हिते तव्हां वटि रही पई आहियां, अञा त वञा बि नथी। भाउ, किथे बेज़ार त न थी पिया आहियो? न मुंहिंजी भेण, न, मां त ॾाढो ख़ुशि आहियां। मूं बि नाज़ा घर में अकेलो हूंदो आहियां। नाज़ा काॾे वियो आहेसि? नाज़ा उहा त चए पई त मां पाणी भरे थी अचां, छो आई? अकेलो न छॾींदो करीस। ओ मुंहिंजा अता, ॿार नाहे, पंहिंजो बुरो भलो चङी तरह समझे थी। हिन वक़्तु उहो माहौल नाहे रहियो जो न्याणी ॿार खे अकेलो छॾेसि। अता किथे परे त कान वई आहे, एतिरी भर में वई आहे। ठीकु आहे, हाणे जॾहिं बि वेंदी न आउं रली वेंदीमांसि। हा वधी हा, अॼु खां पोइ तुंहिंजो ई ज़िम्मो आहेसि। हा अता, ॻाल्हि त ॿुध, तूं सुभाणे मूंसां शहर हलंदे? कमु हुजेसि त ॿुधाएसि, मां करे अचांसि। तूं हर भर छो थी तकलीफ़ करेसि? अता उन्हनि ज़ालिमनि मुंहिंजे नंढड़े खे क़ैद करे छॾियो आहे। अलाह जी मुंहिंजे बचड़े ते कहिड़ा ज़ुल्म कंदा हूंदा। अंदर में आंध मांध अथम। भाउ, हिते मूंखे सुख बि नथो अचे। कीअं तोखे ॿुधायां त मां हिते कीअं रही पई आहियां। वधी तूं दिलि दुखाइण जो ॻाल्हि न कंदी कर। इहो कहिड़ो ज़ालिम आहेसि तूं ॿारनि खे अगवा थो करेसि? बसि अदा, तूं सुभाणे मूंसां गॾु शहर हल, थाणे ते हली रिपोर्ट लिखाईंदासीं। हलंदे न मूंसां गॾु? हा वधी, अलाह भलाई कंदो। सुबुह जो सवेर तूं तयार थी त पोइ शहर हलेसि। ठीकु आहे।
दुश्मन मथा जेॾो महिरबान थियो आहीं छो? बाबा साईं, मां महमूद जे मथां एॾो महिरबान न आहियां, पर जेकॾहिं इन्हनि जो शिकार कयोसीं त हाकिम खान होशियार थी वेंदो ऐं पोइ हुन जे मथां वार न करे सघंदासीं। चवीं सच थो रमूं। जॾहिं न हाकिम खान जो शिकार कंदासीं त हुन जा चमचा भॼी पाणे पिड़कंदा, पोइ उन्हनि मथां कारतूस ज़ियान करण जो कहिड़ो कमु? बाबा खैरल, उहे हाकिम खान खां वधीक मोतबर पाण खे इहो महमूद सम्झंदो आहे। रमूं महमूद खे बि टोड़ाए टोड़ाए मारींदासीं, पर पहिरियां हाकिम खान जो शिकार करणो आहे। उन खां पोइ ख़बर पवंदी त ख़ौफ़ छा हूंदो आहे। इहो मामून जेकॾहिं पेरनि ते किरी माफ़ी न वठे न त मुंहिंजो नालो खैरल न आहे। हा बाबा खैरल, तूं सही थो चईं। हाकिम खान जो मौत ॾिसी इहे वेचारा त ख़ौफ़ में ई दम ॾींदा ऐं पोइ हुन जे मथां पहिरीं गोली तूं ई हलाइजां। पोइ उहो वक़्तु कॾहिं ईंदो रमूं? उहो वक़्तु कॾहिं ईंदो? बाबा साईं, हाकिम खान जे रस्ते ते त हूं ई वेठा आहियूं। अॼु न त सुभाणे हुन ते वार करण जो मौक़ो तव्हांखे ज़रूर मिलंदो। छो मां मायूस आं? बाबा का ॻाल्हि आहे छा? साईं हिकिड़ो अर्ज़ु कयां? हा बाबा, ॻाल्हि कर। साईं इहो बेखौफ थी ॻाल्हि कर मां। तुंहिंजी ॻाल्हि दिलि सां ॿुधंदो ऐं तोखे जीअं में जायूं बि ॾींदो। सकीना, हथ छो रोके? हणी वठी आ? सकीना, सकीना छो थी मुंहिंजे अंदर में ज़हर घोटी? ॾाढी कोशिश तो कयां त हिन ज़हर खे पी वञा ऐं मोहबती माण्हू बणिजी वञा। पर न सकीना, न, तुंहिंजा ये गुफ्ता मूंखे जल्लाद बणाए था छॾनि। जल्लाद? मूं ग़लति त न चयो। पहिरियों मुंहिंजी गैर मौजूदगी में तूं नौकरियाणी सां शादी कई ऐं ॿिए सां इश्क जा पेच। बस बस तूं ॻाल्हाइण जी हाणे तमीज़ बि विञाए वेठी आं। सच कड़ो आहे ऐं बर्दाश्त खां ॿाहिरि हूंदो आहे। मूंखे ख़बर आहे जेका तूं सच्चाल औरत आहीं। छो जी पंहिंजे सिर जी कठ पई आहीं? पंहिंजे सिर जी कठ। तो बि असांजो जीवन जंजाल कयो आहे त पोइ तूं कीअं तो ख़ुशि रही सघे? दिलावर, मां तोखे कीअं थी ख़ुशि रहण ॾियां? सकीना, अॼु जेका गुस्ताखी कई अथई न, इहा माफ़ थो कयां। ॼाणींदा वरी अहिड़ी हरकत कई अथई त मां पंहिंजो सभु हदूं रांगे वेंदुसि। पोइ मूं मथां इहा मयार न ॾिजां त तोसां मां इंसाफ़ न कयो ऐं तोखे पंहिंजो हक़ न ॾिनो। जेसि ताईं तूं मुंहिंजे भाउ सोढे खे माफ़ी नथो ॾे ऐं हिते नथो आणे, तेसि ताईं मां तुंहिंजो अहिड़ो ई हशर कंदी रहंदसि। हिकु पल बि ऐं घड़ी तोखे सुकून सां न रहण ॾींदमि। तोखे दिलावर, मूंसां अॼु ताईं मुंहिंजो को बि कमु न कयो अथई। अॼु मां हिकु कमु चवां त ख़ुदा करण उहो कमु कंदे। ॻाल्हि कर। मूंसां जन्नत जे नंढड़े खे छॾे ॾे। जेसी ताईं इहा जन्नत निभागी धिका थाबा खाई खाई मुंहिंजे अची पेरनि में न किरंदी न, इन छोरे खे कोन छॾींदुसि। मूंसां छो ग़रीबनि जो अजायो बददुआऊं पियो खणी? जेकॾहिं इन्हनि दुआउनि ऐं बददुआउनि में असर हुजे हा न, त पोइ इहे हथियार इजाद न थियंदा। हर को माण्हू इन्हनि बददुआउनि ज़रिए मारे छॾे हा। मूंसां
खुदा जे कहर खां डिॼ अलाह पाक जी ज़ात ॾाढी कहर थी उन खां डिॼ तूं मूं ते महिरबानी कर हिकिड़ी भलाई कर मूंखे हिन राति जा कुर्बान सुकून सां आराम करण ॾे मूंसां हिन घर जो सुकून त तो पाण ई बर्बाद करे छॾियो आहे मूं छा कयो आहे छा नाहे कयो तूं हुनखे छॾे ॾे बस चवां थो त इहा पंहिंजी ॾियारी बंदि कर मां कहिड़ी ॻाढ़ी थी हणा तोखे हक़ सच बि न चवां थोरो ॻाल्हाए त बस तूं पंहिंजूं इहे चङायूं पाण वटि रख इन्हनि चङाइनि जो रिंगट करे छो थी मुंहिंजे मथे जो सूर वधे सिर्फ़ मुंहिंजो इहो हिकिड़ो चवण वठो इन खां पोइ मां तव्हांखे कुझु बि न चवंदसि मूंखे तूं इहो त ॿुधाए तोखे जन्नत जो कहिड़ो अची लाचार पियो आहे मूंसां हिकु मासूम ॿार जूं बददुआऊं बस हाणे बस मूंखे हाणे तुंहिंजी हिननि दुआउनि ऐं बददुआउनि जी का परवाह न आहे बस मूं ते हिकिड़ी महिरबानी कर इहा पंहिंजी ॾियारी बंदि रख इहा पंहिंजी ॾियारी न त यादि रखजांइ इहा खल पुटी तो लाहे छॾींदोसि शहर त हलेस तो पर असां गरीबनि जो ॻाल्हि केरु ॿुधंदो छो न ॿुधंदा हाणे एॾो अंधेर बि नाहे थियो जो असां गरीबनि जी केर बि न ॿुधे अदी ॿुधण वारा हुजनि हा न अहिड़ो कम ई कोन थिए मन उन विच में हिकु माण्हू हुजे जेको असांजी ॿुधे जेको माण्हू हूंदो न उनखे बि दुनिया कोन सहंदो थी अदा मुंहिंजो नंढड़ो ज़ालिमनि जी कैद में आहे ऐं रड़ियूं कूकूं दाहूं करे पंहिंजी फरियाद लिखाईंदसि तेसि ताईं उतां कान मोटंदसि जेसि ताईं मुंहिंजो नंढड़ो मूंखे मोटाए न ॾींदा भाउ भलाई कर तूं रुॻो मूंखे ओसि ताईं वठी त हल हा वधी हा अचो हलो विख वधाए त हली शहर पहुचाऊं अम्मा जॾहिं वकील चयो आहे त उहो पाणे कम कंदो न असांजे हलण जी ज़रूरत न आहे ओ अमड़े हल हल त हली थाणे ते रिपोर्ट लिखायूं उन्हे में लिखाईंदासीं रिपोर्ट में त असांजे जान खे खतरो आहे ने दिलावर मो तॾहिं वञी कम थींदो इन मां छा थींदो अम्मा ओ अम्मा जेतिरो इन मांगर मछ जे पेरनि हेठों ज़मीन तपाईंदासीं न ओतिरो ई असांखे हिसो मिलंदो हाणे सब्र करे वेहणू नाहे वेहणू सब्र करे पोइ हल त बिना हलूं अचो त हलो वालेकुम सलाम रस्ते उतां के रस ॾींदा ॻाल्हि ॿुध सिधा ई सिधा हलिया वञ सिधा वल अॻू वॾा दर्रा सही उन वल सिधा हलिया वञ ढोलू यार मुझे बारे में कुछ सोच एडे गुलाम कादर यार एडा पाडा मुड़स कुछ तू भी सोच रुगा सोचन ता बार मेडे में ठुए के असा आगे सोच टंगड़े थी गयो ढोलू यार मुखे एकड़ी सलाह दे हाने इहा सलाह दे त इहो संग मुखे किए मिलंदो गुलाम कादर हल वडे रेस्कू पे खेंदो वडे रेस्कू बुध किथे पातर न खाराई दे एडे मैं ते एतबार कोनी आई क्या तू हिकड़ा एतबार का मैं ना हल मैं अब पहिंदे किए बे कम ठे रहा हल ढोलू हल वेली वद को पारत ते पातर न खारा जा माके न ते को पातर कोन लगसन थोले एक थुला बे मोची डांगन बैटरी दई तू हल मैं ना हल तालू देर न थी वने हल हां जय बोधन नमुड़ी मुख्तार कारवटरी पोतिया पंजो गोठण जी चाहे
ॿुधायो हाँ बाबा तव्हां वरी हलो मां पहुची वेंदुसि हैरान थी दिलावर खे कोर्टुनि में कीले ऐं पंहिंजो हक़ वठंदी मूंखां हाणे सोणीअ खे केले अची कैद करणो ई पवंदो ऐं खैरा खे ॿुधाइणो पवंदो खैरा खे त पिंजरे में बंद रही घणो फड़फड़ाईंदी त संदसि जा पर कटिया वेंदा ढोलू लॻे थो त भोतार जो कावड़ में आहे गुलाम क़दर अॼु रेस प्रेम चे अरे यार तेको का भी खबर कानी का मैं रेस दा मोह देख सब कुछ समझ गया ॿियो ख़बर कीअं आया हो गुलाम क़दर गाल कर देर न कर जल्दी कर तू ॿुधाएसि न तू रुगा गाल कर बाक़ी कम ठाण मेडे अरे रे या पक कहिड़ी लाथी अथव जेका ॻाल्हि आहे ॿुधायो जल्दी कर गाल कर गाल थला मूंखे शर्म थो अचे शर्म थी कहिड़ी ॻाल्हि आहे तू ॿुधाए न रही सके बाक़ी तोखे मां छो वठी आयो आहियां ढोलू तू ही खड़ी ॻाल्हि कर बाबा साईं गुलाम क़दर में कोई दिला गिन आया है तो रेस कणे संग गिनवा दे संग वो तो सारी नौकरियां कानी का हो सोनी गुलाम क़दर उही ना शादी करण पिया चवंदा है हाँ गुलाम क़दर हाँ बाबा सही आहे जेकॾहिं इहा महिरबानी कयो त मर गया बेटी शादी करो तो चाहे अरे सोनिया के ॾिस पाण खे ॾिस ॾिठो थी पंहिंजो मोह वांडो हलियो हुन मासूम छोकिरीअ सां शादी कर बाबा साईं ॾाढा रोकमास ॾाढा त अपना मुंह ते देख काला पर मैं क्या करांस गुलाम क़दर आप हलदे भी हुई अरे रे निकलो हलो तो हलो भाई लाया मन पुठिए तम खल हलिया मन शादी कर सोनिया सां तो शादी करे